हाँ, तो संगवारी हो, मोर तुमन ला राम राम हवय, अउ मोर वीडियो ला सब्सक्राइब कर देहव, देखे झन भुला। आज मैं तुम्हर बर लाए हूँ मस्त एकदम प्रश्न सवाल जवाब पूछे वाला। त ए दू झन लइका बैठे हवय, तिकर ती मैं सवाल पूछना था, अउ का का जानकारी मिली तुमन ला उपलब्ध मिली, बढ़िया एकदम मस्त उपलब्ध जानकारी मिल जी, ताकि तुम्हर सामान्य ज्ञान अउ बढ़ जी आगे। हाँ, त पूछत हूँ पहली। हाँ। अपन टोपी पहन ले तो भुला गे यार। हाँ, त तोर का नाम है नोनी? तन्वी। तन्वी नाम है। त कौन कक्षा में पढ़ता आज? दूसरैया। दूसरैया कक्षा में। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं तोर से एक सवाल पूछूं, है ना? हाँ। त ओकर जवाब देबे। हाँ। तो अभी भारत के प्रधानमंत्री कौन हरे? मैं हूँ। त हरे का? अब तोर से, तै तोर का नाम है नोनी? अनन्या। अनन्या। अउ तै कौन गाँव में रहिथस? मोहंदी में रहिथस। अउ तोर पापा का काम करथे? पापा गाड़ी चलाथे। गाड़ी चलाथे। अच्छा, ये बता, तै कतका पढ़थस? भुला गे रहेंव। मैं 10वीं पढ़थंव। 10वीं पढ़थस? कतका पढ़थस? देख, नान कन लइका 10वीं पढ़थे भाई। त बता ले भाई के हगरा पंदरा कौन है? हाँ, मैं। छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहिथे ना? हाँ, मोर से पूछे। हाँ, तोर से पूछत हूँ। एतका कन हमर घर में ना, एतका कन कटोरा रहिस, एतका कन कटोरा रहिस, कटोरा में धान ला भरत रहिन, कोठी में नहीं भरत रहिन। तो ओकर ही धान कटोरा कहिथे। वाह, क्या जवाब मिला, एक बार ताली बजाओ, ताली बजाओ, क्या जवाब है एकदम। अब तोर से सवाल है। मोला आसान। हाँ, मैं तोर से आसान पूछूँ। एक और एक कतका होथे? दू। दू होथे। अउ 25 25? 25 25। नहीं जाना। अब कतका पढ़त नोनी? तो हाँ, एक नवा सवाल के संग आए जी। अब हम देखत रहो का सवाल पूछत हूँ मैं तेला। त तुमन तय बताबे नोनी, का नाम बता रहे थे अपन? तन्वी। हाँ, त तन्वी जी, तो बताबे कि अक्कल बड़ी कि भैंस बड़े होथे? अरे, अरे वाह, क्या जवाब है! ताली बजाओ, ताली बजाओ, एक नंबर। अरे वाह। अब बताओ नोनी, छत्तीसगढ़ में कै ठे जिला होथे? चार ठो जिला होथे। चार ठो जिला होथे। कौन कौन से? एक बिलासपुर, एक मुंबई, एक दिल्ली, एक परसदा। अच्छा वाह, क्या गजब सवाल है, एक नंबर सवाल, क्या सवाल हो जाता। सवाल हवय के छत्तीसगढ़ ले बिलासपुर लकठा पड़थे के दिल्ली लकठा पड़थे? दिल्ली। अरे वाह, क्या गजब सवाल। बताबे नोनी के हमर चुंदी मा, हमर बाल मा, हमर मुड़ी मा कै ठा चुंदी रहिथे? दू ठा। दू ठा, कैसे दू ठा? हम दू ठा बेनी का। अरे वाह, क्या बात है। इनाम मिले के बेरा हो गे। Preview. लावा तुम्हारा भी इनाम बढ़िया से, है ना? संगी हो, थोड़ा वेट कर ले, मैं एकर में इनाम लाथंव, जबरदस्त मस्त एकदम एक नंबर इनाम मिली। काबर एमन बहुत अच्छा सवाल, बहुत अच्छा, बहुत अच्छा प्रश्न के उत्तर दे हवे, उस हिसाब से। त संगवारी हो, मैं हा इकर बर इनाम लेके आ चुका हूँ। कुछ टाइम के बाद मैं तुम्हारा टोपी ला पहन लेता हूँ कम से कम मैं, है ना? इज्जत के सवाल है, टोपी जरूरी है। त तुम्हारे बर मैं इनाम ले आए हूँ। त अपन अपन इनाम ला तुमन ला, त हाथ ला खोला पर। अइसने कोनो प्रश्न के उत्तर देथे? पढ़इया लिखइया तुमन। पूरा संगी हो, इमन ला इनाम भी पड़िस हे, बहुत अच्छा। तुमन ला इनाम पड़ही, अगर अच्छा से उत्तर नहीं दे स्कूल में, त अइसने इनाम पड़ही। देख लेवा दोनों झन ला, कैसना हवय तेला। अउ अच्छा इनाम पड़ही वो, तो अब बोला, मतलब, चलो बोला भाई, हमर चैनल ला हमर चैनल ला सब्सक्राइब कर देहा, अउ बेल आइकन ला दबा देहा जी, तभे तो नोटिफिकेशन मिलही।